जय जोहार, जय छत्तीसगढ़। लुबी सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। मैं बनात हूँ अभी ये देख करेला अउ चना दाल। आज घरे देखो संगवारी हो, बोल ना। ये करेला अउ चना दाल बनात हूँ। आराम से, आराम से, आराम से। सबो दीदी मन ला करू भात के नेवता हे। अउ का कथे, करू भात के गाड़ा गाड़ा बधाई। बुआ करू भात खाए ला। हमरो घर आबे त। हाँ। एदे संगवारी हो, अब मैं बनात रहे हूँ, तहन माँ ह देखत रहिसे साग ला, अउ करेला अउ चना दार रांधत हन संगवारी हो। एकर बाद चुरे के बाद हमन ह हमर दीदी मन ल बला हन, त एदे खात हे संगवारी हो। त एकर बाद हमन ह हमर घर खा के दीदी मन ह बड़े बाबू घर जाही, त बने रहो संगवारी हो। गोठियानी है दीदी। ये करू करेला हरे करू। ते खात रहिस बड़ी माँ? हे? भात खात रहिस? चल दीदी बैठा। सब। अच्छा, पानी निकाला राम है। हाँ? खुशी, हाँ। तोरे वीडियो। वीडियो बना। जय जोहार, जय छत्तीसगढ़, लुबी सीजी ब्लॉग में स्वागत है संगवारी हो। तो आज हरे तीज त्योहार, जेमा बड़े दीदी अउ छोटे बहिनी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो। अउ आज हमन ह कहाँ गे हन, कहाँ के मंदिर गे हन पूजा करे बर, तेला देखहू संगवारी हो। अउ बने रहो मोर ब्लॉग वीडियो में अउ म्यूजिक के साथ एंजॉय। तो दीदी, का फूल है? हैं? क्या लगेगा? वीडियो में ना। अभी नाना रहिस ना। हाँ, वो तो हम कहत रहिस, हो गया। संगवारी हो, एकर बाद हमन मंदिर के पहुँचती आगे रहे हन, त एदे मोला मोर स्कूल के संगवारी मिलिस हे, जेमा हमन ह पहली से आठवीं तक पढ़े रहेन, ते संगवारी मन मिलिस हे, बहुत ही अच्छा लगिस संगवारी हो। त आप मन के संगवारी मिलिस हे कि नहीं, तीजा पोरा में आहो त जरूर बताओ। फट ले मारू नी, चक ले आँखी बरी, तन खुदे चिन्ह डरबे, टिकेश्वरी तास नी जानबो रे। कैसे करबे, मैं अब्बड़ चिल्लात हस रे, देख रे। हमर का अंते कर पाए कहा। संगवारी हो, ये दीदी मन सन अब मंदिर आहन, अउ एदे एकेच कन अउ तहन पहुँच जथन त हमर गांव के मंदिर ला देखाहूँ संगवारी हो, वीडियो में बने रहा। अउ एदे पहुँच गेन। अउ कोन कोन आहो संगवारी हो हमर गांव के मंदिर, कमेंट करके जरूर बताहू। अउ एदे अब्बड़ झन आए हे, मतलब हमन थोड़ा अब्बड़ देर में आहन संगवारी हो, त थोड़ा खाली हो गे। अउ सुबह ले आबे त अब्बड़ भीड़ रहिथे। अउ लइका मन मस्त झूलत हे। अउ एदे एक झन बहिनी ह बाय करत हे, हमन ला वीडियो बनात हे कहिके। अउ एदे हमर गांव के मंदिर, इहाँ पचकोसी भी आथे संगवारी हो, आप मन जानत हो कि नहीं ते। अउ एदे अब हमन मंदिर के अंदर आ गेन, हमर गांव के पटेश्वर मंदिर। त बने रहो संगवारी हो ब्लॉग वीडियो में। हमन एदे पूजा पाठ करत हन संगवारी हो, एकर बाद पूरा मंदिर ला घुमाहूँ आप मन ला। अउ झुन्ना भी बांधे संगवारी हो, त देखाहूँ आप मन ला। एदे अभी अंदर में पूजा करत हन। अभी एदे दीदी मन ह झूलत हे, मतलब अउ आहे ते मन ह। एकर बाद हमन पूजा करके हमन झूलबो संगवारी हो, बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। अब संगवारी हो, हमन सबो डहन पूजा कर डरेन सब भगवान के। अब आगेन हमन एदे झुलना झूले बर। एकर सानिया अउ योगेश्वरी झुलना झूलत हे। एक करके सब झन झूलबो संगवारी हो, त बने रहो मोर ब्लॉग में। अउ एदे दीदी अउ अनीता मन झूलत हे। अउ सब झन एक एक करके झूलबो संगवारी हो। त देखो, हर साल बंधाथे संगवारी हो हमर गांव के मंदिर में, अउ सब दीदी मन तीजा आए रथे ते मन ह झूलथे। हाय। आलू भी। हाय। टाटा लूभी। ऐसे कर दे, हाँ, ओती लाथे नहीं, तब ये करते कोई। चलो। बाय। चलो, चलो, चल लूभी उतार। आओ रे। अनीता, फर्स्ट लंबा वाला में झूलत। ये अनीता, झूलत रे। झूले बेटी। अरे, सानिया, ले तो रे, लूभी झूली। वीडियो से फोटो लेके करना रे, काबर बस करता? ले दे, बोलते कुछ। आगे नहीं बता। बता ना मन। तुम मंदिर तो गिरे नहीं। अरे, चिल्हर पार्टी हो, रुको तो। चलो बोलो। का गिरे हो? जय जोहार संगवारी हो, हमन गे रेहेन हमर गांव के बटेश्वर मंदिर। अरे दीदी, बड़े दीदी मन ला पूछो, कैसे कैसे पूजा करथे। ले दीदी। बोल सारी। सानिया। संगवारी हो, सब डहन ला घूमे के बाद हमन आहन हमर बड़े बाबू घर, सबसे बड़े बाबू घर। अउ ये दे दीदी मन हा ओती हमर घर डहन गे रिहिस हे, त भाजी लाहे अउ जरी, अउ ये दे दीदी मन हा टोरत हे, अउ एक झन दीदी हा जरी ला सुधारत हे, अउ ये दे गोठियात हे सब झन। अउ मोर नवा ब्लॉग वीडियो ह कइसे लागिस संगवारी हो, जरूर बताहू। अउ मोर चैनल म नवा होहू त लाइक सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। मिलहूँ अउ एक ठन नवा वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, राधे राधे संगवारी हो।